अबेस्तानी सुंदर असो कार्यक्रम चालू छ। वा। जेर जेर विचारानुसार बोलरे छ। हाव। सांभळेवाळ बी शांततेती बेटे हेरे छ। मस्त सांभळरे छ। हाव। मस्त सांभळरे छ। हाव। संत महात्मा के लागे। हा। जो विचारवंत असतो तो एकटा नसतो। हा। जो विचारवंत असतो तो एकटा नसतो। आणि जो अविचारी असतो, हा, तो एकटाच असतो। असतो। एर सारू से विचारवंतेरी दखाने छ। हाव। आणि विचारे माईती आपण मंथन करतानी आच वात काढेर छ। वा, वा। मग जनच केतो आच वात लेवू लागच, खराब वात लेर गरज छेनी। रुयेन लगावू लागच, तळेन पेरेर गरज छेनी। तो ये ठिकाणी एक विचारेर देवाण घेवाण छ। वा, वा। सेज आचो बोलरे छ। मस्त बोलरे। से मारपेक्षा विद्वान भजन्या छ। हाव। मार एक बारकीस गाडी छ। हावनी। तो आचे तराती चालरी छ वात। वा। की वास्तु शांती हाई घरेर करच, पण वास्तु पुरुष आंगाडी तयार लागच। हावनी। ओर नंतर वास्तु शांती होच। वच। तो घरेर माई। हाव। आज आपण चालू काळेनुसार, हा, 100 एकर जमीन कामेर छेनी। छेनी, छेनी। पण घरेर माई औलाद जो जन्मेन आय छ हाऊ, औलाद आच आवच महाराज। जन कुळीरोय उद्धार होच। होच। आयवाळ पिढीरोय उद्धार होच। होच। पण अब कती बती नु हेरो द। हावनी। बाळू, आपण आयचा हाटेन। हाटे। हाट करन जायर छ। जायर। पण हाट बी कस आव? आबाल देठेन हाट आवंडा फाटाप। आवंडा फाटाप दिटो नी हाट तू। होळी रमरो जो। एक माटी हाटेन गो राजू महाराज। हाव। अब हाटेन चले गो। हावनी। पण आंगाडी मोटरसायकल कोनी रे, सायकल रे, सायकल ही कोनी रे, मोटरसायकल ही कोनी रे। घोडे बेसन हाटेन जाव। जाव। अब घोडे बेसन हाटेन जाव जको वात आस वेगी। हाव। अब माटीन पियेरो नांद र। ना। दारू पियेर नांद र। हाव। अब दारू पिल्लो। ओडी जायन जमेनी। का? हाव। मन फरेसी भजन वेनी। फरेसो ही कोनी ओडी जाय। दकारोज कोनी ओडी। गलांडी कच बापुलो। अब ये चौरंगे फुबर गो जन्माटो, म एकला चौरंगे फुबो तो कना। हांगस्तर खपकावज महाराज, येन गलांडी कच। हा। हा। तेजे रांग जाऊ नी मग। हाटेन चले वो हाट कर लिदो। कर लिदो। अन हाट करतानी होटो निकळो। निकळो। हातेम पिशवी। हा। आ पिशवी महाराज घोडेप जान बेटो। बेटो। पण जेवढी घोडेर मुंडी जेवढी कर दिनो पुटो न लार कर दिनो मुंडो। मुंडो। बेस गोनी घोडे। बेटो। अब घोडो ईमानदार महाराज दन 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 करतो घोडो घरन लियाय। लियाय। लियाय छिचार के रे बा। बा। हाटेर पिशवी कत छ? जन छिचारून केरो बेटा। बेटा। तम हाटेर पिशवीरो पूछ रहो तो कला। हाव। अरे घोडेर मुंडीच कत पडगी जको पतो छे कला। मन पतो छेनी आबे लोगु। बेटोज वलटो। हाव। अन केरो घोडेर मुंडीच कत पडगी यार पतो छे। पतो छेनी। आंग जारो एकच कारण छ। हा। मात बोलरो तमेन दकारो चुकिले। हा। ठीक छ। हाव। हाई जे चौरंगे भजन। हा। अब आपण चौरंग कत मेल? वायार माई मेल चौरंग महाराज। हावनी। येतडून चौरंग रच न नवलेरी ना? वा। पाट रच। अब तम तो नेमेतीच केरे छो नी, पण मन चौरंगे भुबरू वाटरो कोनी भैया। हा। तमेन खरं जको वात कूचू, तम रिसर कोनी। हा। पण चौरंगे भुबरू वाटरो कोनी, म हेट भुबरू छू, न दकाऊं तमेन। हे चौरंगे तो ना तार ते सारू भजन असो छ। हा। हमार भुजंग महाराज सुंदर बोलो। अनेक अनेक जेर जेर विचारेती बोलरे छ। वा। तेर सारू भजन सोपा छेई। छेनी, छेनी। 13 कोटी पाप कट जाए, भजन करे एक घड़ी। भजन करे एक घड़ी। सेवा भाया भजन कीदो। कीदो, कीदो। वो सरसी घोड़ार माई भजन कीदो। हावनी। पण कना कीदो? कना कीदो? रात कीदो क दन? केन मालम, मारतो तो। सेवा भाया दन कीदो। हा। पण कना कीदो? कना कीदो? 12 वाजेन कीदो काई? क 1 वाजेन कीदो? उई कळी जाय, उई। कळी जाय। ए, सुरवीर बळा याडी तार बाळे नाही, भविष्य तार हाते माय। ए, सुरवीर बळा याडी तार बाळे नाही, भविष्य तार हाते माय। या सुरवीर बळा याडी तार बाळे नाही, भविष्य हाते माय। ए, राजा शिवाजी री देख जिजा माता याडी। वा भाई वा। असो विद्वान बणाव या। हा, बणा, बणा। एकच मांग याडी गुंडा। आचोकच। ओर त्रिलोकुर माई हिय झेंडा। हा। नी तो अबई मांगच मारी याडी। अबई मांगच। बारेक मिना बोडीन बालबच्चा जर नाही तो भगवान भाटा मुंडाक जान बेजाव। लंगडो the. खुळो the. आंधळो the. Bero the. भोकनो the. कसेन? आंधळो कसेन? अब आंधळो मांगो छो कसेन? हा, बरी। आंधळो का हनु रस्ता पे जाय, संडास कर दिया, कोई आये वाळेन पग भरे ना। हा, हा। मांगो पण आचो मांगो या। सेवा भाया सरीको मांगो। सेवा भाया सरीको। नाईक साहेब सरीको। रामराव बापू सरीको। ईश्वर सिंग बापू सरीको। हनुमाने सरीको। हावनी। भीमे सरीको। असे बलवान मांगो। असो मांगो। येई मांगो। पण अबई छिचारून केरे तनी वाघ। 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 मारो कळजो। मार कळजो। हा, फेफरो। जसो काई मोटो हेगो, फेफरो थारो नलडोच फोड़रो। हा, वा। हमार सामू तो नलडाच फोड़रे महाराज। हावनी। अन हमार समोर एक वाघ जको चलेगो शिकेन मुंबई। हा। मुंबई शिकेन चलेगो महाराज। हावनी। अब छिचा केरे याडी बाप शिकाव, शिकाव कर मुंबईन मेल दिने। मेल दिने। अब मुंबई ती कठीण करन आयो। आयो। माते पाल काढ मेलो हानू पाल। कोंबडा कठीण। कोंबडा कठीण। छपनी। माते पाल काढ मेलो। हाव। वो पाले जको मुंडी एवढी न पुछडी एवढी। हा, लारती मोबाईल नंबर लख मेलो। हाव। कठीण। लोक जको कागदे मोबाईल नंबर लखस। ई जको माथे लख मेलो वागडा। ई जको माथे ठप मार मेलो आता। हाव। करण केरच, हा। वो आयवाळ संतती पर ध्यान द्यायचा, आपण जो आयवाळ संतती छ, हाव। वो पर ध्यान द्यायचा आहे। हा। पण संस्कार आचे द्यायचा आहे। द्यायचा आहे। कथाई भजन को। आहा। हे सूरवीर मायारी तारे, भविष्य तारे, असो सूरवीर मायारी तारे, हे नाईक सावेरी गहून की याडी। हे आचे संस्कार नायकेन लगाडी। असो विद्वान मायारी तारे वाळे, भविष्य। असो सूरवीर मायारी तारे वाळे, भविष्य। आपण कचा भजनेम नाचलो ना। हा। पंढरपुरेन जाव महाराज। हाव नी, वारी। स्वतः भगवान नाचोच, नाचताच नाचता गळाले पितांबर। वा रे वा। भगवानेरो पितांबर कना पडगो जको मालम छे। पत्तो छेनी। वतरा भगवान वो भजनेर माई तल्लीन वेगो। तल्लीन वेगो। महाराज, ई सुदो नाचरे कोनी महाराज। हाव। ते छोड दे रे। अबाली भुजंग महाराज सुंदर वात क्यो। हाव। तेजप केला बाई भजन लेन लगी। हावनी। महाराज, अधिकार छ नु, 50% आरक्षण देनो सरकारून, ST free छ नु, लाडकी बहीण योजना करण लागे 1500 रुपया आरेच मिना। हा, अब एक अब 2100 रोज। निमाशी। नाही, तुम्हार कन सवार आधार कार्ड। भजन तो मीराबाई किदी। हा। भजन जनाबाई किदी। किदी। पण अबेरी कलियुगेरी बाई न करणो। यही जनाबाई, यही मीराबाई करी। ये काई जनाबाई मीराबाई ती कमीच का? यही जेर पचाव महाराज। यही जेर पचाव। हमारा ते पिलदी ती मार भोजाई। हा। वर नाम र मीरा। मीरा। पिलदी पण परत चलेगी। चलेगी हीरा। तम मीरा जरी नाम है तो पियर प्रयत्न मत करो। करो या। कारण काई कछ? हा, हा। असो सूरवीर मायारी तारो वाळे रे, भले जावो हाथे पे। सूरवीर मायारी तारो वाळे रे, भले जावो हाथे पे। असो विद्वान यारी घडाओ बाळे ना। वा वा। हे ध्यान रे ताळी बोना मेलो शाळेना। असो सूरवीर बणा यारी तारे वाळे रे। असो सूरवीर बणा यारी तारे वाळे रे। भगवान। हा। तोन केरे छा। हावनी। हा, सेवाभाई आपणे समाजेर माई जन्म लीधो। लीधो, लीधो। नाईक साहेब आपणे समाजेर माई जन्म लीधो। लीधो। करतानी बाळू आपणेन भजन कळो। भजन कळो। आपणेन राजनीती कळी। कळी। आपणेन धर्म काई जको कळो। कळो। आणि वो पुरुष जर आपणे समाजेम जन्म न ल। सेवाभाया न ते वाजा कसेन वजारे महाराज? आपण वाजा कसेन वजाय? अतरा घणमेती आणि वो वाजा ओर नामेरोज करन भजन काई कछ? हा, हा। ए, वाजा वाज छ र ज्ञानी, वाजा वाज छ। भाया तारे नामेरो वाजा वाज छ। वाजा वाज छ। ओय। भाया वाजा वाज छ। बापू तारे नामेरो वाजा वाज छ। वाजा वाज छ रे ज्ञानी, वाजा वाज छ। ओय। तारे नामेरो वाजा वाज वाजच। ए, वाज वाजच रे ज्ञानी, वाज वाजच। भाया तारे नामेरो वाज वाजच। ए, वाज वाजच रे ज्ञानी, वाज वाजच। वारे, वारे, वारे। मेरो वाज वाजच। वाज वाजच रे बारी, वाज वाजच। ज्ञान तारे नामेरो वाज वाजच। ए, टाळ वाजच रे भिया थारी वाजच। ए, झांज वाजच रे ज्ञानी थारी वाजच। वाज वाजच रे ज्ञानी, वाज वाजच। बापू तारे नामेरो वाज वाजच। वाज वाजच रे ज्ञानी, वाज वाजच। भाया तारे नामेरो वाज वाजच। ए, सरसी खोळा माई भाया चरारोच ढोर। वा वा, वा वा, वा वा। ए, सखा भिका पंतू ओरे सोबते माई छ रे। ए, वाज वाजच रे ज्ञानी, वाज वाजच। वारे, वारे, वारे। मेरो वाज वाजच। वाज वाजच रे ज्ञानी, वाज वाजच। भाया तारे नामेरो वाज वाजच। ए, विठ्ठल प्रताप देख रे जाधव। बोल, बोल। 21 रुपया बापू दिनो बहुमान। वाजच रे ज्ञानी, वाज वाजच। भाया तारे नामेरो वाज वाजच। वाज वाजच रे बाबू, वाज वाजच। बापू तारे नामेरो वाज वाजच। हो, हो, हो। मन सवय छ, मन काई, म स्टेजे परती बाजून जाऊच भ्या, विनंती छ तमेन। जरी तमेन मान्य न वेरो तो म बाजून जाऊच, बाजून जाय, अशी मार भजन वेनी छ। तो काई छेनी, म एवढी आहे म्हणजे काई, काई भांड्याळो कोनी, बोल्याळो कोनी, मार मार पद्धतीती मार बोलू। हा, हा। म्हणजे कुछ, हा ना, कोनी, कोनी, काई कोनी केवा भ्या मन बी। कारण हे भजन सांभळणे आवी देणगी दिलीप बाजीराव राठोड नगरसेवक 51 रुपया, रंगनाथ हरिलाल नाईक चव्हाण 101 रुपया, प्रदीप विठ्ठल चव्हाण पुणे 21 रुपया, शेषराव राठोड साहेब अंजनवाडा 101 रुपया, बबन हरिलाल नाईक चव्हाण महाराष्ट्र पोलीस एनु समदे 101 रुपया, सुभाष रामराव राठोड भुसावळ 51 रुपया, मारुणाबाई रंगनाथ नाईक चव्हाण 51 रुपया, प्रकाश शिवलाल नाईक चव्हाण चेअरमन 101 रुपया, गोपीचंद आडे टाकळखोपा 51 रुपया। धन्यवाद। चालू विषय। धन्यवाद, धन्यवाद। हा। कोनी हात्यांग जाऊ रे? हा, हा। आंग जाऊ हात्यांग। हाव। प्रल्हाद राठोड भूसकवडी ओनेर सामती 51 रुपया देणगी आवच की वाजा वाजच, पण केरो वाजच? हा, हा। तो शिवा भायार नामेरो वाजा वाजच महाराज। हा बा। शिवा भाया सरसी खोळार माई ढोर चरायो। चरायो। वत देवीन भोग लगायो। हा बा। वत राज कोनी। हा, हा। अरे भाटा माईती। ए भाटारो दोन घर बणायो। अरे रे देख वजी थाळी रमायो। वारे, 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 वारे। ए, तारो तो समाज भाया वाट जोवरो छ। वा, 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 वा। ए, तारो तो समाज भाया वाट जोवरो छ। बहुशास्त्री बहुभेद मता मताशी विरोध, ऐसे विरोध करता बहु गेले। वा। पण जरशेकोच प्रश्न वाटत राजू महाराज। हावनी। सेरे अंगाडी लंका नगरी तो तयार हेगी। वेगी नी। अब घर बांध नाके। हाव। तो लंका नगरीरे माई पेलो मनक्या वास्तव्य कुण किदो घरेर माई? किदो गे नी, कोईतरी किदो गे महाराज। पेलो वास्तव जर किदो विय, पेलो माई जर विय तो कुबेर। वा। अन वर नंतर रावण ओर लंकार माई रेस महाराज। खरं। रावण तो दानेर माई मांग लिदो, ठीक छ, ऊ का कोनी रे ओर माई। हा। पण पेलो ना जर विय तो कुबेर रेस। अन कुबेरेर नंतर रावणेर ताबेर माई लंका आई, लंका आई। अन लंका बणा नाकी जे टाइमेन बणा नाकेन, वो रावणेन दानेर माई करन कच। हा। पण वोज लंकान पार्वतीरो शाप येतो। हा। की नगरीम रखाडू कोनी, रखाडू। कथाई असो एक विषय छ। हा। रामायणेर माई देखरे छा आपण। हावनी। कारण ही भजन सांभळणे आवी देणगी गोविंद धारू नाईक, पवार सावळी तांडा, एनु समदे 21 रुपया, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। रामायण, महाभारत, अनेक अनेक मोठे मोठे ग्रंथ छ, चार वेद, साई शास्त्र, 18 पुराणेर माई अलग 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 मतभेद छ। हा। जेर विचारेन जसो जसो लखमेल छ, प्रत्येक मनक्या अलग अलग वाचमेले छ। हा। ओर सारू आपण ज्यादा मातो लगायेर कोनी राजू महाराज। हा, हा। आज जको कसो जियान कच कलियुग। हा। जे कला करी ओर येला छे महाराज, जेर कन कला छे ओर येलाच। हा। अब म ये पॅन्टेप जर इन करन चालो तो मन कुण देखस? खर वात। पॅन्टेप इन कोई करस। हा। पण राजू महाराज जर धोतीप इन केलं तो पुरो तांडो देखस वो। सवारती सुरुवात। म्हणजे तू इन करीची काई सवार? हा, पच। धोती। अब राजू महाराज केन केन कदर गो याडी बापेर सेवा करो। म कूचू महाराजच कररे कोनी तो याडी बापेर सेवा दुसर काई करिये? हा। काई करिये? नी राजू महाराज। हा। तार डोकरा कत छ? छ, जत छ वत। बळद चरायन, हा, डोकरी रुईळेन आणि ई आरडा तो हिंडस। हा नो। आणि लोकून क सेवा करो। करो। तू करनी आंगाडी? कोनी, म करूचू। आपण मग तू दिटो नी, मार घर आये नी। हा नी। मार डोकरा धोती दिटो नी तू? दिटो, दिटो। एक नंबर धोती। एक नंबर। झगला? झगला ही धोळो सप। धोळो सप झगला। बनी फाटरी जको मन मालम छ बडा। का? हा। के तू आवछन जनाती समाजेन भजन्या केरेस, म केरे म्हणजे दोष कोनी देरो महाराज। जनाती हमार सरीक, राजू महाराज सरीक भजन्या केरे, याडी बापेर सेवा करो, जनातीच लोक सेवा करेर छोड दिने। नाळी खरा रे। जनाती छोड दिने लोक। अन जन केरे तेच कोनी, जन चार बेटा जरी विये तो बारक्या बेटा याडी बापेर पोसतो तो। अन आब कती जाव याडी बाप नाळीच छ महाराज। हा। महाराज सहित। पण परिवर्तन हेरोच का बिघडरोच? अन भजन्या तो जन हेत तेच कोनी। हो। म्हणजे येरे माई बदल जर करिये तो आपण स्वतः कंती सुरुवात करी जाय। ए मळनी भगवान मळनी रा, मळनी रा। ए मळनी भगवान मळनी रा, सुंगा सुंगा मळनी रा। मळनी भगवान मळनी हो, सुंगा सुंगा मळनी रा। जेना साधुरो संग लोकुन करे साधुंग। मुने भाव जुवाग करे नशावली भांग। हानुती भगती जुळनी रा। भगवान मळनी हो। राजू महाराज, आपण भजन कररे छा। हाव नी। भगवानेर नाम लेरे छा। लेरे छा। कत जाय सारू? कत जाय सारू, मग देख नी आप। मोक्षेन जायचं का वैकुंठेन जायचं का स्वर्गेन जायचं का कैलासेन जायचं? वा। कत जावो? जावो जान कत? मनक्या मरगो की कच स्वर्गवास। हा। कैलासवासी। वा रे वा। पण मुख्य टेशन जर विय मनक्यान जायरो। हाव। ओन कच मोक्ष। मोक्ष। अन मोक्षेन जाय सारू एकच वाट छ महाराज, बाकीर वाटच छे। देख। अन वो वाटेती जर गेत तो अधिकारी छे। वा रे वा। तुकाराम महाराज 400 एकर जमीन हेती। हाव। पूर्ण देनाको। देनाको। पण शेवटेर बस स्टँडेन गे कोनी। फक्त वैकुंठेन गे तुकाराम महाराज। पण मोक्षेन गे कोनी। अन वैकुंठेन जारो जन तुकाराम महाराज सारू विमान आवो कच। हाव, पुष्प विमान। पुष्प विमान आहे, कोण सारू विमान नाम? हा, मला तू आवो जन, ओ तुकाराम महाराजेर बाई नाम काय? जिजाई। जिजाईन केरो कच, वैकुंठेती विमान आये छ, चाल जावा बेसन। जन ऊ काय केरी कच? हा। याडी तूच जो के लागो एकलो। हा। का? आपण भेसी हे नावरीच के लागो, भेसीन कु चारो पाणी करिये के लागो। तूच जो, तूच। अरे मळनी भगवान मळनी रा, सुंग सुंग ए, मोठे मोठे बांध मेले माटा, स्वतःला भरे सारू पेटा। वा, वा। वाते करे चावटा, वागो झरे आवचिटा। मळनी भगवान, मळनी रा। मळनी भगवान, मळनी रा। साधु ऐसा चाहिए जैसा सूप स्वभाव। वा, वा। सार सार तो बाजू रहे, थोथा दिए उडाय। वा रे वा, वा। साधु वेगळो। संत वेगळो। हा। आणि महाराज वेगळो। महाराज। राजू महाराज। राजू महाराज। दत्ता महाराज। दत्ता महाराज। घणे महाराज बाबू। घणे महाराज। छे। महाराज कमी छे। हाव। पण येन संतेरो प्रमाण छ, ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू, अंगा लावूनिया राख, डोळे झाकुनी करती पाप। वा। आकी मिचमिचन पाप करेवाळा साधू बक्कळ छ। काळनी मिसरी। हा। अब उचन हनुमान जाणो वडन। हा। आणि साधू रूप लेलो। देख। आकी मिचन राम। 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 अब हनुमान वाटो आचो भक्त विये भा। पण वोन काई मालम ई डुप्लिकेट छ। हा, हा। ई उचेती हेट उतरो कोईतरी छ केलागो, दर्शन लेलो महात्मारो। हा। पण वत काई कीदो? काई कीदो? वोन उतार नाको महाराज। हा। पछ वोन वाटो की राम भक्तच केलागो। रामेर भक्त छ, एर दर्शन लेलेनो जीवनारो उद्धार कर लेनो। अब कोई मनक्यार भरोसो बेसच महाराज। अब दत्ता महाराज के तो केर भरोसो बेसे? हा, बेसे जनी। राजू महाराज के तो केर भरोसो। हा। पण दत्ता महाराज, राजू महाराज हनु हाटे माई, हनु ये गमजा माई चप्पल बांध बांध बाटीर सोगन खाऊ करे जो केन मालम? केन मालम? माळकरी के महाराज के तो भरोसो बेसच जाव। हा। पण वो तो संत महात्मा केलागे, हा, की भोंदूपणेती मळेनी महाराज, जठा रकाडेती मळेनी, लठा रकाडेती मळेनी, म कोनी केरो, संत केरे छ। हा। पछ ऊ काळनी मिचन हनुमान उतरगो। हा। उतर जायेर नंतर साधूच केलागो, साधूच केलागो, पण मन गुरु कर लेवणा केलागो। हा। अब गुरु कर लेवणा केलागो, जातानी केलागो, गुरु मंत्र केलागो, हानू तूनी केलागो। हा। तू हांगोळी करन आजो केलागो। आजो। अब हांगोळी करेन मेलो कशेन? वोर पेटेम कपट। हांगोळीन जो केलागो, वोन मालम रो वत एक मगर छ, ये हनुमानेन खा जावच, येन उशीर हे जावच, खाया किंवा न खाया, पण येन उशीर हे जावच। अन लक्ष्मणेर केलागो शक्ती लागीच, दन निकळ्यावच अन लक्ष्मण चलो जाव। कतरा कपट भर मेलो पेटे। पछ ओर नंतर ऊ गो हांगोळीन महाराज। हाव। पण ऊ मगर जो अप्सरा हेती, ओरो उद्धार ऊनु केला, ऊ साधू छे केला। केलागो कपटी मनक्या छ, वोन केलागो तू बाजू कर, अन रामेरो कार्य कर, रामेरो कार्य। हे मळेनी भगवान मळेनी। अब पियेवाळे मनक्यान सेज लोक भांडस। म तो केरो छू पिओ। पिओ। धापन पिओ। अरे बापरे। हा महाराज। कमाल है क्या? हा, तमेन काई मालम छ, किलारी अवसान भूकंप वियो। हो। भूकंप वियो अन परभाती जतरा देसी दारू पियेवाळा हेते काई? हा। वतरा उठताणी हानू देसी दारू काटर मुंडा। देख, देख। अन का? का? वोन एकच कारण छ केलागो महाराज, हम का वाळे? हा। जे वेळेन भूकंप वियो केलागो, जतरा माई घरे हम सुते जको एकही बाहेर निकळे कोनी केलागो। माईच रेगे। अन हम देसी दारू ठपकरन काई वकळडी पडे ते। हा, वतरा बच गे। वतराच फक्त गाम माईती जीवते रे। हा। म्हणजे अब वोनेन बचाना की करन वो उदबत्ती लगारे। पण फायदोच काई महाराज वोर माई? दारू पिओ, पण कुणस? खर वात। संत वताय। वताय। पेला पिओ हरि नाम का, आंखियां करो लाल। आहा। भजन करो प्रेम का, दूर दूर भागे काल। हाऊ दारू केरो तो परभातीती उठे महाराज तो केगो पिओ। हा। हानू छेनी। सुरू करी। महाराज। अन पिओ, पियेवाळो मनक्या काई साधा रेनी महाराज। आहा। अन या पियेवाळे मनक्यान माळणो न। वोन फक्त आयो पिताणी हानो आय की घरेम चले जारो। हाव। अन नख रगाडेरो। नख फक्त। नख हानो खोकर मस्त रगाडेरो। वोन मारे छे अजिबात। हा। घरेम ले जारो हानो जे आता मेलेरो हानो जे खींचेरो हानो किरकाळ। 15 बादडी कर शिबिर नाही। शिबिर नाही, हानो उतळन मेल देरो। परभाती उठन तांडे हानो निकळो नी रे, तोन काय हो, नी रे बंडू, तार मुंड्यान काय हो? काय हो मुंड्यान रे? आता बंडू को हे तो पडी। म्हणजे हमार समोर बंडून केरो तू। महाराज, म जको गामेती आरो तो गाडी सटकीन बोचकाम धरत की केदस। पण ऊ केनी वंदरा वांदडी हेगी। महाराज, दारू छुटेर औषध मन मालम छ। दारू छुटच कना? दारू छुटच कना, छिजार पकडन कुटच जना। दारू छुटच कना? कना, दी मेल जना। अन दारूर औषध कती छे महाराज? दुसरं जण बकल। कती औषध छेनी, काई कच महाराज, आत दारू छुट, वत दारू छुट। मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक, आपणो मन जर ताबेर माई होगो तो दारू छुटच। कतीच दारू छुटेनी महाराज। एर सारू छोडेर प्रयत्न ही मत करो। पीते। का तो छुटेच नी हो। काय करे? पण छोडे, पियेवाळेना, म्हणजे पियेर बी आहेच महाराज। लिमिट छ। हानुच वास्तु शांतीरो कार्यक्रम वत जको दारूर भजन लेरो। हाव। जन महाराज। हा। तू दारूर भजन लेरोच कलाव। हाव। आणि बंगला जे बांधो जको दारूर जीवे बांधोच कलाव। काय केलो? कु काय? हा। महाराज, म पेलोच मनक्या दिटो मको दारूर जीवे बंगला बांधेवाळो। महाराज, लोक पीन येचरेच केलागो, म येच येचन बंगला बांधल्यो छू कला। दारू ही फायदो करच, पण वोर वापर करेवाळो लागच। एर सारू विचारवंत असतो तो एकटा नसतो। आणि विचार एर मायरो महत्वेर वात छ। पण विचार संत काय के लागे? काय के? घणो जाणो छ रे घण दूर। हा। बेस जाओ सायकल पर। ए! जाओ सायकल पर। जाणो छ रे घण दूर। अरे, अरे। नरदेह छ रे सायकल, चार देहेर ट्यूब टायर। अरे, अरे, अरे। हा। विचारेरो छ रे पायंडल। ज्ञानेरो छ रे हँडल। अरे, अरे, अरे। हो, हो, हो। राजू महाराज, तोन आंगळी कतरी छ? आंगळी पाच। कोण के लागो? हातेरी न पगेरी आंगळी कतरी? 20। कोण के लागो? मग आताच घोळ रो। धिकारी जर का दिकाय नाही। फक्त आंगळी 16च छ महाराज। हा, हानकू काय महाराज? आंगळी कतरी छ? 16। बापू मुंडी मत हाला। आंगळी 16 आणि अंगुठा चार। आणि आब आजी कतरा लबाड बोलरो तू? हा, नाही बरोबर। जन म के लागो नी मनक्यान आकीती दकाय नी। मनक्या चलेगो को तो आकी कती जावच काय वर सोबत? आकी आतच रच, जीभ आतच रच, सारी जे छ जको आतच रच। अन अंधारेर माई जर मनक्या जर चलेगो, लाईट गपको जर चलेगी तो आकी रेताई आंधळो दकावच काही, दकाय नी महाराज। करतानी पण संत के लागे, डोळ्याची बाहुली करोनी उपराटी, लावावी दृष्टी ऊर्ध्वपंथी. पण वत शिल्लक फक्त ज्ञान रेगो महाराज। ज्ञान भार काढच, पच कु काढच तोन घरे माईती, अंधारे माईती भार काढ, अंधारे माईती भार काढ। घणो जाणो छ रे घण दूर। हो, अनुभवेरी छ रे सडक, वन सायकल चलावो धडक। अरे, अरे, अरे। हो, हो, हो। एर सारू कलारो खेळ छ न कला जर वेगी तो वेला वेनी। अब देखो, परभाती परभाती एवढी आवच क ना आवच को? हाव। अब छिचावर परभाती उठे तो काई खावच? डबल रोटी, बिस्किट। अब बाटी खायच काई परभाती परभाती? चहा बनाय की तोस, डबल रोटी आणि बिस्किट। आणि परभाती परभाती आवच। हाव। आला आला डबल रोटी वाला। हा। 10 वाजता विकून गेला। गेला। वर बाई जको भुरकार माई रच महाराज, मुंडो तका किनी दकाळे। आणि मार याडी जर काम करन खेते माई द्या तो वनकाणी तक आय नी। आणि वांद्री नाही नावच। आणि वो मुंडो तका दकाळे नी महाराज। हाव। पण ई जर परिस्थिती वेणू, अत्रा प्रयत्न करन, अत्रा मेहनत करताळी, ई समाज महाराज साधा छे, ई मेहनती समाज छ। ई मेहनती समाज छ, प्रयत्न करेवाळो समाज छ। देरे हरीन पलंगावरी करेवाळो छे। एवढा जे घर बंधाय, वो किती बंधाय महाराज? मेहनत। वो हरिलाल बापूर पुण्याई छ, वो रंगनाथ भियार प्रयत्न छ। आणि वो प्रयत्न माईती आवडी बिल्डिंग बंधाई छ महाराज। वाह। काई महाल बांधायो रे बा, बंगला सोनेरा। काई बंगला बांधायो रे बा, बंगला सोनेरा। ओय! काई महाल बांधायो रे बा। हा, काई महाल बंधायो, काई बंगला बंधायो, असो देखेन मळो कोनी महाराज। हा। नारेर काळेर माई, पालेर माई रेते ते, झोपडा तटीर माई रेते, हमार भुजंग महाराज केदिनो सुंदर वात। हा। एर सारू उपस्थिती आप छेचा, आप जो आयवाळ पिढी छ ओन सुशिक्षित बणावा, ओन आच विद्या दा, ओन शिक्षण शिकावा, येर ऊपर ध्यान देर गरज छ, काळेनुसार काळेर ऊ गरज छ। अब काई मनक्यान वाटच, अब भुजंग महाराजन केदिनो, आप के लागो भजन तपगो। तपगो। अब तपणो अन तपेर नंतरच बाटी सकच महाराज। तवा निस्ता ऊच मेल दिने हेट अंगारा न घाले तो कत्ती त बाटी। कत्ती बी। अन तवा तपगो, हनो तप जाय नंतर आटो वसणे चालू रिये मारी याडीरो। हा। चालू रिये, पुडी मुडी खाते हो तो तवा पर्यंत परत थुकिये। हा। तवा पडिये। पडिये। तवा चर्र को करी हेटे। देख, देख। हमार साम तो खनका आवस। हा। अन करन कच। हा। पछ वोर सारू आसो बंगला बणायो, बंगला ज। अन वो बंगलार शोभा देखो, शोभा ज। काई बंगला बांधायो रे बा, बंगला सोने। हाय। काई बंगला बांधायो रे बा, बंगला सोने। नाळी नाळी कलरेती रंग नाके ओना। ए चांदणी लगान कसी शोभारी भेना। ए बंगला बांधायो रे बा, बंगला सोने। ए बंगला बांधायो रे बा, बंगला सोने। आहो, नाळी नाळी कलरेती रंग नाके ओना। नाळी नाळी कलरेती रंगे ऊपर चांदणी लगाताणी सजा नाके, असो सुंदर घर बणा नाके महाराज। वाह। वसो सुंदर घर बणाताणी वो बंगलार शोभा, बंगलार। आपण ए ठिकाणी बेठे राजू महाराज। भजन। हा। भजन सांज बी वेनी, भजन परभाती वेनी, भजन होत फक्त दोपेर। फक्त दोपेर। अब म कूचू म्हणजे कोडो करणू कोनी, हा। म सरळ सरळ वात कूचू महाराज। हा। सांज म्हणजे बुढापणो। हा। परभाती म्हणजे बाळपणो। अन दोपेर म्हणजे जवानी। जवानी। अब एक घरे म्हणजे डोकरीन डोकरा र। हा। अब डोकरीन डोकरा र महाराज, डोकरा हानो आडो पडगो। हा। की घोरेन चालू कर दो। घोरा डोकरा हो। अरे बाप रे। अब डोकरा घोरेन लग जावो, डोकरी उठ उठन बेसू कर। डोकरा सारी रात सोये दे निकला। नींद जाने। अब डोकरा आडो पडो। हा। की डोकरा घराटा चालू है। चालू है। अरे बाप रे। अब केन खाऊं कचन काई न। काई डोकरा ही बोरू। अब हानू करे डोकरी उठन बेजाव, डोकरी कदरन चलेगी महाराज। हा। उठीन ठाणे में जान केसत कर दीन डोकरा। अरे वा दादी। अब केस करनाके नंतर आई पोलिसेर गाडी। आई काळगाडी। दिटे डोकरा सामू। दिटे। हे तर 80-90 वर्षाचं म्हातारा म्हणे का झोपू देत नाही। हा। वटायन घाले गाडी माई। घाले। लेगे पोलीस स्टेशने में। लेगे। कशाला लेगे? हा। कशाला लेगे? कशाला लेगे? होत काय आरती करत गे। असो दंड काढे। हा। झपकाय सारू। हा। डोकरी आरडा उठी, दादा। हा। मारू नको म्हणे। का? म्हाताऱ्याचा काही त्रास नाही, फक्त म्हातारा घोरतय। फक्त घोरतय का लागो हे। पण भजने माई महाराज घोरेरो छे। भजन घोरेरो छेनी, भजन तरेरो छ। अन तरे सारू जर भजन करेरो तो संत के लागे। हा। हाक मारी ज्याच्या नावे, त्याचे नावच नाही ठावे. काय गातो कळेना अन राग आळी तो नाना. कुणशे नामेती उद्धार होत राजू महाराज? मारा तोटल। राम नामेती होच काई? मारा तोटल। कृष्णेर नामेती होच काई? हा म्हणे। पण उद्धार ओवडी उभो रो तुकाराम। हा। आणि एवढीच करे सकाराम। ए, सकाराम। वो केरो मार नाम तो तुकाराम, आलराज के लागो सकाराम एनो। मग का जाई? एरे गती आरो कोनी। आवचू, पण वोर नामेती हाक मार हाक। अरे, अरे। आणि वोर नामेती हाक मारे सारू संत महात्मा के लागे, जेव्हा बेंबीचा देठ तुटे, तेव्हा सखा विठ्ठल भेटे. पण बेंबीर देठ कना तुटो? कना तुटो, मार नी तुटल। आपण जेवेळे 9 महिना, 9 दन उदरेम हेते, आणि हेर नंतर जन्मेन आवगे जने कोणा आपण देठ तुटो। आणि तुटेर नंतर बेंबी म्हणजे लंकापुरी महाराज। लंकाती जे वेळेन अयोध्यान जायेर छ, हाऊ मार्ग निराळो छ, वेळेर बंधन छ। ते ठिकाणी थांबू। जय सेवालाल, जय सेवालाल।